कहल जाला कि कोनो रिश्ता तब तक चलेला जब तक ओमे प्यार बनल रहेला, भरोसा बनल रहेला। लेकिन आजकल इंसान के दिमाग में गलतफहमी, हीन भावना, जिद और अहम जैसन चीज जहर की तरह घुलत रहता और कोनो मौका मिलते ही छोट से छोट बात पर भी इंसान रिश्तन के खून कर देता। आज की कहानी भी ऐसने रिश्ता पर आधारित बा। नमस्कार, हमार नाम है यशदीप और रउआ सब भोजपुरिया कथाकार चैनल देखत तनी जा। ये कहानी के जे मुख्य पात्र बा रेलू राम पुनिया, हिसार में उनकर अमीर आदमियन में गिनती होखे। रेलू राम पुनिया पहले ट्रक डीलर रहना। हिसार में उनकर अथाह जमीन रहे, फैक्ट्री रहे, दिल्ली में उनकर जमीन रहे, फ्लैट रहे और भी शहरन में उनकर संपत्ति रहे। कुल मिला जुला के ई कहल जा सकेला कि रेलू राम पुनिया अकूत संपत्ति के मालिक रहना। ट्रक डीलर के बाद रेलू राम पुनिया काला तेल के धंधा में अपन हाथ आजमैया और जल्दी ये अरबपतियन में उनकर गिनती होखे लागल। रेलू राम पुनिया के बारे में ई कहल जा कि उनकर पढ़ाई लिखाई में मन ना लागे, लेकिन बिजनेस में वो मास्टरमाइंड रहना। रेलू राम पुनिया जोने चीज के छू दें, धूरा के छू दें तो वो सोना बन जा। 1996 में रेलू राम पुनिया राजनीति में उतरना। रुपया पैसा के तो कोनो कमी रहे ना, एलिए राजनीति के सफर बहुत आसान हो गए। रेलू राम पुनिया बरवाला शहर से विधायक चुनल गई ना। रेलू राम पुनिया के एगो छोटा सा खुशहाल सा परिवार रहे। वो परिवार में उनकर मेहरारू रहली कृष्णा पुनिया, एगो लड़का रहे, दूगो लड़की रहली सन। लड़का के नाम रहे सुनील, दूसरका लड़की के नाम रहे सोनिया और तीसरका सबसे छोटकी लड़की रहे, ओकर नाम रहे प्रियंका। रेलू राम पुनिया के दूगो शादी भइल रहे और कृष्णा पुनिया रेलू राम पुनिया के दूसरका पत्नी रहली। सोनिया भी कृष्णा पुनिया के ही लड़की रहली। सोनिया एक कहानी के मुख्य किरदार बाड़ी और कहानी इन्हीं के आसपास गढ़ल बा। सोनिया बचपन से ही, छोटे ही से बहुत जिद्दी और अड़ियल स्वभाव के रहली। बढ़न से बढ़न बात के वो अपनी जिद से मनवा ले। सोनिया बचपन से ही ताइक्वांडो सीखस, कराटा सीखस। सोनिया जब बड़ भैली तो ताइक्वांडो के राज्य स्तर के तैयारी करे खातिर वो दिल्ली पहुंचली तो उनकर मुलाकात एगो आदमी से भई जेकर नाम रहे संजीव। जल्दी संजीव में और सोनिया में दोस्ती हो गई और ये दोस्ती जब गहराई तब प्यार में बदल गई। सोनिया और संजीव दोनों जानी रेलू राम पुनिया के लगे पहुंचल लो अपनी शादी के बात लेके। सोनिया और संजीव के रिश्ता ना रेलू राम पुनिया के पसंद आई, ना उनके परिवार के पसंद आई, ना ही सुनील के पसंद आई। सुनील ये बात से बहुत खिसियाई ना, वो साफ तौर पे ये रिश्ता के मना कर देना। कहाँ रेलू राम पुनिया अरबपति आदमी और कहाँ संजीव एगो आम आदमी। पर जैसन कि हम रउआ सबके पहले ही बतैले रहनी है कि सोनिया के सबसे बड़न हथियार रहे जिद। वो अपनी जिद से अपनी परिवार वालन के झुकाइए लेहली। रेलू राम पुनिया सोनिया के धूमधाम से बियाह कईना और अपनी बेटी के इतना कह देना कि संजीव के साथे रहला में उनके कोनो दिक्कत ना होके, कोनो दुख ना होके, कोनो परेशानी ना होके। सोनिया के बियाह के पहले ही रेलू राम अपनी बड़का लड़का सुनील के बियाह कर दिल रहना। सुनील के मेहरारू के नाम रहे शकुंतला से सुनील के एगो लड़का रहे और दूगो लड़की रहली सन। जौन लड़का रहे वो 4 साल के रहे, ओकर नाम रहे लोकेश। दूसरका लड़की रहे, लड़की 2 साल के रहे, ओकर नाम रहे शिवानी। और तीसरका जौन सबसे छोट लड़की रहे ओकर नाम रहे प्रीति। दूधमुहा रहे, 3 महीना के रहे। सोनिया और संजीव के आर्थिक हालत दिन ब दिन खराब होत गई। सोनिया संजीव के साथे जब भी मन करे अपनी मायके पहुंच जा। रेलू राम पुनिया भी एगो बाप रहना और बाप भैला के फर्ज बड़ा अच्छा ढंग से निभावस। सोनिया के शादी के बाद भी वो सोनिया के आर्थिक मदद करस, पर बात जैसन पहले रहे अब वैसन ना ही रह गई कुछ भी। काहे कि सोनिया के दिमाग में एगो गलत फहमी, एगो हीन भावना जन्म ले रहे। सोनिया के लागे कि जब से उनका संजीव के साथे बियाह भइल बा तब से मायके में, नैहर में उनकर इज्जत कम हो गई बा। भाई भौजाई के मजाक भी उनके व्यंग लागे। धीरे धीरे यह कुल बात सोनिया के मन में जहर के काम कैलस। पर बात तब और बढ़ गई जब सोनिया बिजनेस शुरू करे खातिर रेलू राम पुनिया से मदद मांगे गई।
सोनिया संजीव के बिजनेस करावे खातिर अपनी बाप से 50 एकड़ जमीन बेचे के कहली। उस समय रेलू राम पूनिया के पास 2300 एकड़ के आसपास के संपत्ति रहे। रेलू राम पूनिया एगो बाप रहना, वो तुरंत मान गई, पर भाई सुनील वो तुरंते मना कर देना। वो कहना कि जमीन के एगो धूरा भी ना बेचाई। सुनील अपनी बाप से कहना कि सोनिया के और तरह से भी मदद कइल जा सकेला। रेलू राम पूनिया के अपनी लड़का सुनील के ये बात अच्छा लागल। वो सोनिया के जमीन बेचला से साफ मना कर देना। पहले से ही मन में जहर रखे वाली और हीन भावना के शिकार बेटी सोनिया जब ये बात सुन ली तो उनका पूरा देही में आग लग गई। वही दिने वो एगो काम के अंजाम देवे के कसम खइल। सोनिया के हालत एगो चोट खाइल शेरनी की तरह हो गई रहे। सोनिया अपने पति संजीव के सामने अपने दिल के टीस कहली, और जब वो बात संजीव सुनना तो उनका पूरा रूह कांप गई। संजीव इस सोची नहीं सकत रहना कि उनका मेहरारू इतना खतरनाक सोच रख सकेले, पर न जाने का सोच के संजीव के अपनी मेहरारू के साथ देवे के पड़ गई। शायद अथाह अकूत संपत्ति के लालच उनकर बुद्धि के भ्रष्ट कर देहलस, और इतना खतरनाक काम में, इतना बढ़न पाप में वो अपनी पत्नी के साथ देवे के तैयार हो गई ना। 24 अगस्त के रेलू राम पूनिया के छोटकी लड़की प्रियंका के जन्मदिन रहे। प्रियंका अपनी घर से दूर रहत रहली, हॉस्टल में रह के पढ़ाई करत रहली। सोनिया और संजीव 23 अगस्त के प्रियंका के हॉस्टल पहुँचलस लो। तय ई भइल रहे घर पे कि 23 अगस्त के खाली परिवार के लोग प्रियंका के जन्मदिन मनाई, बाकी 24 के बाहरी लोग के बुला के धूमधाम से प्रियंका के जन्मदिन मनावल जाई। प्रियंका के जन्मदिन के व्यवस्था रेलू राम पूनिया के लिटानी वाला फार्म हाउस पे भइल रहे। सोनिया और संजीव शोरगुल के माहौल बनावे खातिर तेज आवाज वाला म्यूजिक सिस्टम के व्यवस्था कर दिले रहे। 23 अगस्त के वो रात के सोनिया अपनी हाथे से खीर बनेली, और वो घर के बड़ से लेके सबसे छोट तक के वो खीर खिएली। सोनिया बड़ी होशियारी से वो खीर में नींद के दवाई मिला देले रहली। जल्दी ये सब के थक के अपनी अपनी कमरा में सुते चल गई। खीर में मिलल उ नींद के दवाई अपन असर दिखावल शुरू कर दिहलस। सब के उ गहरी नींद में चल गई। जब सब के उ सूत गई तो सोनिया संजीव के पास गई आ संजीव से कहली कि अपन रिवॉल्वर निकाला आ सबके सुतले में गोली मार दा। संजीव के ये बात सुन के हालत खराब हो गई। वो पहली बार अपनी मेहरारू के ऐसा रूप देख ले रहन। संजीव कहना कि हमारे रिवॉल्वर में तो खाली 6 गो गोली बा। सोनिया कहीं से एगो भारी लोहा के रॉड ले ली और सबसे पहले अपनी बाप के कमरा में गई। फिर वो रॉड संजीव के हाथ में थमैली आ कहली कि हमारे बाप के सर पे तब तक मारा जब तक कि मर ना जा। पर संजीव के अंदर अब्बो कहीं ना कहीं इंसानियत बचल रहे। संजीव पीछे हट गई। सोनिया वो रॉड अपनी हाथ में ले ली और वही रॉड से अपनी बाप के सिर पर 3-4 वार कैली। रेलू राम पूनिया चिखले हुई, चिल्लाइल हुई, पर उनका आवाज़ लाउड स्पीकर के आवाज़ में, लाउड स्पीकर के शोरगुल में दब गई हुई। सोनिया के पूरा बदन खून से भीग गई है। फिर सोनिया अपनी बाप रेलू राम पूनिया के बगल में सुतल अपनी माई कृष्णा पूनिया के पास गई। तकिया उठैली और माई के मुंह पे जोर से दबैली। माई के देह जब 2-3 मिनट बाद शांत हो गई तो तकिया हटैली। फिर संजीव से कहली कि अब रॉड लो और माई के सिर पे 2-3 वार करो। बेमन से संजीव रॉड उठैना और कृष्णा पूनिया के सिर पे 3-4 वार कैना। एक बाद दोनों मर्द मेहरारू सोनिया और संजीव सुनील के कमरा में गई, जहाँ सुनील और शकुंतला सुतल रहे। संजीव के भी अब झिझक खत्म हो गई रहे, उनकर मुंह में भी खून लाग गई है। वो रॉड उठैना और पहले सुनील के सर पे 3-4 वार कैना। वह हाल शकुंतला के भी भई, सिर पे कई वार। एक बाद दोनों मर्द मेहरारू लइकन के रूम में गई, जहाँ एगो 4 साल के लइका सुतल रहे, एगो 2 साल के लड़की सुतल रहे और एगो 3 महीना के दूध मुहा बच्ची सुतल रहे। सोनिया और संजीव खुद 1.5 साल के लइका के माई बाप रहे, लेकिन तब्बो दोनों मर्द मेहरारू मिल के वो तीनों लइकन के लोहे के रॉड से पीट पीट के जान से मार दे। ओकरी बाद वो दोनों मर्द मेहरारू प्रियंका के कमरा में पहुँचल, जेकर जन्मदिन रहे। ओहू के उहे हाल भइल जन बाकी लोग के भइल। जब ये सब कुछ खत्म हो गई तो सोनिया संजीव के अपनी योजना के आखिरी हिस्सा बतेली। सोनिया संजीव से कहली कि ये रॉड से हमरे सिर पे मारा, ताकि केहू ई ना जान सके
कि हत्याकांड में हमनी के हाथ बा। सबके उहे जाने कि ई कांड केहू बाहरी आदमी कके गइल बा। संजीव इहे कहिन, सोनिया के सिर पे रॉड से मरल, सोनिया के सिर से खून बहे लागल आ सोनिया बेहोश हो गई। ये सब भइला के बाद संजीव ओइजा से चल गई न। सुबेर भइल, काम करे वाला कर्मचारी जब अइना सन और घर के अंदर दाखिल भइना सन तो ओइजा के नरसंहार देख के ओकुल के हालत खराब हो गई। तुरंते पुलिस के फ़ोन कइल गई। पुलिस अपन जांच पड़ताल करे लागल, एक एक कर सब लाश के पास गई। पर जब सोनिया के लाश के पास पहुंचल तब पुलिस के लागल कि सोनिया बे जिंदा बाड़ी। पुलिस तुरंते सोनिया के हॉस्पिटल पहुंचैलस। पुलिस के, समाज के, दुनिया के केहू के तनिको शक ना भइल कि यही घर के बेटी इतना बढ़न नरसंहार के लिए भी अपनी परिवार के नाश कर दिले भी। एक केस में पुलिस बहुत परेशान हो गई, ये लिए कि पुलिस समझी नहीं पावत रहे कि इतना बड़न हत्याकांड आखिर में के कर देलस। लेकिन कहल जाला कि सच कबो छुप नहीं सकेला, और उहे भइल। पुलिस के हाथे एगो बहुत बड़न सुराग लागल। पुलिस के हाथ एगो डायरी लागल। वो डायरी सोनिया के रहे और वो डायरी में सोनिया अपने दिल के भड़ास निकाल के लिख देले रहली। वो डायरी में एगो लेटर भी पावल गई जौन संजीव के लिखल गई रहे। ओमे सोनिया लिखले रहली कि हमरा के अपनी परिवार से बदला लेवे के बा और हम अपनी परिवार के हर एक आदमी के मौत के घाट उतार दे। तू हमार साथ द या ना द, हम अकेले करब ई सब। पुलिस दिल्ली गई और दिल्ली से संजीव के गिरफ्तार कैलस। संजीव अपन जुर्म कबूल कैना कि पुनिया परिवार के हत्या में वो अपनी बीवी के साथ शामिल रहना। बाद में सोनिया भी अपन जुर्म कबूल कर ले। जिला अदालत 31 मई 2004 के दोनों मर्द मेहरारू के फांसी के सजा सुनैलस। फिर 12 अप्रैल 2005 के हाईकोर्ट दोनों जानी के फांसी के सजा के उम्र कैद में बदल देहलस। लेकिन 15 फरवरी 2007 के सुप्रीम कोर्ट जिला अदालत के फैसला के बरकरार रखते हुए दोनों जानी के फांसी के सजा सुनैलस। लेकिन ये लोग के किस्मत कहीं कि बाद में फिर ये लोग के फांसी के सजा के आजीवन कारावास में बदल देहल गई। तो आज के कहानी यही जगह ख़त्म होता। अगली कहानी हम जल्दी लेके आए। अगर ये कहानी रुआ सबके अच्छा लागल हो तो लाइक करी, कमेंट करी, कमेंट में बताएं कि का कमी रह गई बा, का सुधार हो सकेला, का अच्छा लागल हो, और हमारे चैनल के सब्सक्राइब ज़रूर करी। नमस्ते।